त संगवारी मन ला राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। मैं सोनिया निषाद आप मन के स्वागत करत हूँ एक बार फिर से हमर नया व्लॉग सोनिया निषाद सीजी व्लॉग में। बड़े दिन के बाद में मैं आज व्लॉग बनाए के स्टार्ट करत हूँ संगवारी हो, तो फिर आप मन मोर पूरा व्लॉग में बने रहो। देख सकत हो अभी हमन हवन रेलवे स्टेशन में और हमन कहाँ जात हन तेला आप मन ला पूरा व्लॉग में देखे बर जरूर मिलही। तो फिर आप मन एक बार देखो, एक मिनट सुनो। जैसन कि आप मन बताए रहे हों संगवारी हो, हमन रेलवे स्टेशन में हन और देख सकत हो हमर पूरा साथी गण मन ला यहाँ पे सब के सब ये बैठे हैं, ये सब हरे हमर मन के बैग, देख सकत हो इतना सारा बैग है और देख सकत हो इतना झन लोगन है। चलो हाय करो माँ, हाय करो। और देख सकत हो एकर बीच में हमर बाबू, हमर बाबू ल देखो, ये एकदम आराम फरमावत हवे। पूरा व्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी हमर मन के आधा टीम मेंबर मन आए नहीं है, ओकर मन के आए के इंतजार करत हन, तो फिर आही, फिर आप मन ला वो व्लॉग ला भी देखाहूँ, ठीक है। रेलवे स्टेशन में पहुँचे के बाद ही देख सकत हो हमर नानू ला अब लाग गे भूख। ते का खावत हस, का खात हस बेटा नानू? बिस्कुट। अउ कपकेक ला कोन खात हे? कपकेक ला कोन खात हे? ओला त नहीं बतात हस। देखो, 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 आ गए, आ गए हमर मन के बाकी टीम मेंबर। ये कैसे सोते सोवत हे, सोते सोवत हे। केयर करत हे कतना बाबू के। हमर ट्रेन आ गे अउ यही ट्रेन में हमन चढ़ के जाने वाले हैं। नहीं करे ना। मैं आपसे एक सवाल पूछूं? हाँ करना, हाँ करना। हाँ बोलोगे तो आगे लेके जाएंगे, नहीं बोलोगे तो नहीं लेके जाएंगे। हाँ पूछो मौसी, बोलना। हाँ, तो सवाल ये है कि आज आप ट्रेन में चढ़ने वाले हो, है ना? हाँ, तो कैसा लग रहा है? कैसा लग रहा है ट्रेन में चढ़ने वाले हो तो? हैं? अच्छा। फाइनली हमन ह ट्रेन में बैठ गए हन संगवारी हो, देख सकत हो। बैठे ना, मैं कैसे लागत हे? बढ़िया लागत हे। ये दो, ये एक झन माँ बेटी मन के कृपा से बने चढ़त हे। ये माल बने नहीं लागत हे बे। एक है ना, ये ना ट्रेन के नजारा देखी, ऊपर खाली सुबह का बने लागी। ये हमेशा बिजी इंसान, लेकिन हाँ, कैमरा देख कर इस मतलब बहुत अच्छी बात है। नानू, कैसे लागत हे बेटा, ट्रेन में बैठ गए हैं? मस्त लागत ना? नहीं लागत, घर बरोबर लागत हे। कैसे लागत हो? हैं? ये देखो। दीदी डर्रा गे रहिस हे, दादी कहाँ हे कहिके। चलिए, हमन बैठ गए। संगवारी हो, हमर टीम मन आधा आधा हो गए हन, हमन आधा बोगी आधे मन, अउ आधा झन मन हा एक ठन बोगी में हावे, तो फिर वो मन मैं तो मतलब वीडियो में देखाहूँ ही संगवारी हो, तब तक के लिए फिलहाल रुके रहो एक कना। बेटा, हम लोग घूमने आए हैं, सोने नहीं। सब ला इंतजार हे नानू के सोए के। तो देख ना, बड़ बद होथे, कनु डहर जात हे, ठीक नहीं कहा। बुढ़िया काल खाबे वो। भुला जाबे त। का? हाँ। सर्दी डाली तो काला चाय, काला चाय। हाँ, दीजिए ना, दीजिए, चाय दीजिए। ये ले, बॉटल रख लीजिए। दोबारा आऊंगी डब्बा को लेने के लिए। बॉटल सहित पीना है मतलब? बस हो के रख देना। गरम है, नहीं गरम? गरम। अभी चेक कर दे सकते हैं। अभी चल बुलाने में बताही, ओकर का टिकट है। चाय पीना है मम्मी अभी? नहीं, अभी नहीं, बाद में पियेंगे। पानी बोतल। पहली चाय आए, ओकर बाद पानी बोतल। पानी बोतल। पानी बोतल तो पानी। रात के केवल ये लगभग 10:30 हो गए थे। हाँ। अब हमन अभी चाय पीने वाले हैं। बड़े डिस्पोजल। चाय के लिए मतलब चाय के डिस्पोजल नहीं मिलिस हे, तो हमन ये पानी वाले डिस्पोजल, जैसे कि आप मन देख सकते हो, बहुत टेढ़ा मेढ़ा। पहला में फट गए, फट गए। ये वाला। अभी हमन चाय पीबो संगवारी, कुछ अलग होना चाहिए। चल माँ, चाय डाल। और चाय के वैरायटी जो है, लाल चाय, दूध चाय। डाले के बाद पता चल। ये लाल चाय। भाई के, भाई के, भाई के। अब कुछ नहीं, कुल मिला के लाल चाय। बड़ा कन हो गया चाय। दूसरा कप में डालना था लइका। वही तो बना। वही तो बना। हाँ। और कौन कौन पी चाय? अरे, पानी बोतल लेगे ना निशा? पानी बोतल लो ना की? हे ना, ओती पानी बोतल हे। दादी को, जीजा जी दादी को दीजिए चाय। वहीं पे भैया। आपको दे ही नहीं रहे। डिस्पोजल है नहीं कप। वो वाला डिस्पोजल नहीं ला ये छोटे वाला कोई। दुकान में एक अच्छा, वो नहीं लाए, क्योंकि ना, अगर वो चखना और तो चखना, चखना और तो पानी है, डिस्पोजल है, सब है। चखना उसके कम ही है। चखना नहीं है अपने पास में। कहो तो पेश करें। बाय बाय बाय। हमर सुंदरू बाबू सो गए हे बे। तुमन मन के का हाल चाल हे? का हाल चाल यार? बाबूराम ये सो गया है। बिस्किट वाले, बिस्किट खाने वाले। हमर मन कले पकड़ के आए, अकेले अकेले दहला दे, देख ले। हमर मन का चाय ल हमर मन का छोड़ के आगे बिस्किट ले ही खावत हे। वाह, सबो ल धर ली तो अबे फाड़ ना एक कना। जतनी रात होवत हे ओतनी भूख लागत हे। हमन तो तीन ठन, हाँ, बैठे हवे इसने। तीन ठन अभी हमन कप केक खा डरे। उठ गए, उठ गए बाबू, उठ गए। उठ ना बाबू, उठ ना, हमन पहुँच गए, बनारस पहुँच गए बेटा, उठ, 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 उठ। उठ जा बेटा, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। भाई, भागा फारा नहीं है। मुस्कुरावत हे। नहीं, नहीं, क्या सपना देख रहे हैं? बनारस पहुँच गए, खुश होवत हे, दादी दादा के पास पहुँच गए। लाला।